अरे तू काहेला अपन ससुरार के इतना शिकायत करी थे हो? हमर ससुरार के शिकायत सुनबे ना तो तोर कान से खून निकल जेतो। लेकिन एक सेकंड। अरे तोरा तो कम से कम साला के बियाह में 25,000 रुपयो मिल होल नेक जोग में। तो गड़बड़ है जरूर, कोई ना हमारा कोई तो साला के बियाह में फूटी कौड़ी ना कुछ मिल रही। ऊपर से न्योतो देवल गेलो एकदम बराती के 2 दिन पहले। हमरा तो जाहू के मन न हले, लेकिन मेहररुआ इतना लीला तमाशा पसार देलके कि जाए पड़लू मजबूरी में। हमर ससुराल के आदमी बड़ी खत्म हो, और जितने ससुराल हमर खत्म उतने हमर मेहरारू भी खत्मे है। कोई एगो गेस्ट आ गेलो तो माथा में बनफूल तेल लगा के आ पहले ही चुपचाप अपन कोहबर में पड़ जीते तू जाके कि हमर मतपीरी समाइल हो। A few moments later. ए भैया। हाँ? 5,000 रुपया द तो। कहला? सूट खरीदे लाई हमरा। तारा पास पैसा उसा ना हो? ना हवा ना पैसा? ना। त ई देख ला। मोबाइल ना मिलता बा। लेकिन एक सेकंड। जाके सब भाभी के दिखा दे बुआ। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। 5,000 ना? हम्म। 1 2 3। अरे लावा, ई पहिलका इंस्टॉलमेंट हवा, अभी आओ दूसर का इंस्टॉलमेंट बाकी हवा तोर। एगो बात बोलियो मैया? बोला। पैसवा तो देते ही हो, लेकिन एक सूट ना खरीदी है, एक झुनकी वाला पायल खरीद ली है, काहे कि लगामन तू आजकल ज्यादा होइल है। आई जी, उनका पैसा कहाँ लगे देलू है? उनका देखी थी कि इतना मनी पैसा ले ले जाई थी। अरे वो कर्जा मांग के है। बाकी कर्जा दे था ना, भैया बहनी में कर्जा चला है, हमरा फुसलावी था हूँ हैं, सब लुटा दे ना। बाप रे बाप, हम ही घड़ी पैसा मांगी तो हमरा पैसा रहा हो, अब बहनी लागे खूब पैसा है, लुटाइले जा। पैसवे का लागे दे था, खेतबो लिख दा।